सर्व काळी मूर करून ठेवता येत नाही हे तुम्ही समजून घ्या आमचे लोक आता फार हुशार झाले ह्या वेळेला तरी त्यांना धडा शिकवतील त्यांना पाठ शिकवतील आणि मोदीजी आता चार सो पार 400 पार म्हणत ह्याच चाळीस सुद्धा पार होणार नाहीत आणि आम्हाला म्हणतो पन्नास येत नाही तुमचे ऑपोजिशन काय तुम्ही भविष्य बघता भविष्य बघ तुम्हाला येत आहे आम्ही म्हणतो कि बीजेपीला रोखण्यासाठी बीजेपीला बीजे आणि मोदीला सत्यावर येण्यासाठी जे रोख पाहिजे ते जरूर आम्ही रोखणार आहोत आणि आमची बहुमत जरूर येईल गठबंधन हे जे आहे आमची मजबूत आहे सगळीकडे महाराष्ट्र तर फार मजबूत आहे आमचे रिपोर्ट असे आहेत की सगळ्यात जास्त सिटा असल्यापैकी महाराष्ट्रात आम्हाला जास्तीत जास्त मिळेल आणि आणि मोदींना आता मोदी किती वेळ बोलाय महाराष्ट्राला अगोदर या मंडळात तर येत नव्हता हा दहा वर्षाच्या अगोदर किंवा पाच वर्षाच्या आता गल्ली गल्ली फिरू लागलाय रोडावर ते काय म्हणतात कोणता शो हा रोड शो अरे कोणता प्राइम मिनिस्टर शंभर दोनशे रोड शो करतो प्राइम मिनिस्टर क्वचित कधी येतात स्टेट मध्ये एक दोन भाषण करतात आपली जो पॉलिसी आहे प्रोग्राम आहे सांगतात आणि जातात हा एक गल्ली सोडत नाही गल्ली पासून दिल्ली पर्यंत हेच रोड शो रोड शो जो रोड शो करतोय ना ते देशाची भलाई कधी करणार नाही त्यासाठी मी तुम्हाला सांगतो कि तुम्ही तुम्हाला जर एस सी एस टी ओबीसी त्यांचे आरक्षण कायम ठेवायचे असेल तुम्हाला आगे तुम्हाला पुढे यायचं असेल तुम्ही संविधानचं रक्षा करलं केलंच पाहिजे नाहीतर हे तुमचं नुकसान होणार आहे ना मोदीचं नुकसान होणार नाही ना पटोलेच नुकसान होणार नाही माझं नुकसान होणार नाही नुकसान कुणाचं होईल गरिबांचं होईल ज्यांच्यासाठी रिझर्वेशन आहे चंचा साठी रिजर्वेशन कामाता है, नौकरीता है, ते परेशान होतील। बंदूकों मी आंखें एक दोन गोष्टी सांगों मी थोड़ा सा विराम के तो, पर योजना काट ली अरे अग्नि वीर बन जाए, चार वर्षा साठी रिक्रूट कराए त्यांच्या त्याच्यानंतर पाप विचारांना घरी पाठवायचे अगर मिलिटरी मध्ये ते भरती केले गेले तर ते शाश्वत तिथे नोकरी करत असतात पण मोदी एक नवीन हे काढला की लोकांना जास्त पैसे देऊ नये नोकरी यांची टेम्पररी असाव म्हणून अग्निवीर योजना काढून ते आमच्या युवकांना दिशा भूल के असे मोदी चे स्कीम है तुम्हाला मी विनंती करतो कि असे जे प्रधानमंत्री आहे ते देशासाठी काही करणार नाही आणि त्यांना तुम्ही सत्तेपासून दूर ठेवायला पाहिजे हेच माझी विनंती तुम्हाला आहे आणि बीजेपी केव्हाही जे सरकार निवडून येत आहे त्या सरकारला कस पाडायचं त्याच्याकडे की आहेत दोन तीन एक ईडी आहे एक सीबीआय एक इन्कम टॅक्स आहे ते तीन चाव्या घेऊन फिरतोय एक शहाकडे असतय दुसरा याच्याकडे असतय यांनी चावी काढून सांगितलं ठीक आहे ईडी कर लावला त्याच्या पाठीमागे कुणाला सांगितलं आता सीबीआय इन्क्वायरी त्याला भिवून इतके लोक तिकड पडू लागले चव्हाण गेले अजित पवार गेले त्याच्यानंतर शिंदेला काय झालं होतं मला माहितलं नाही या तोडूनच गेला शिवसेना हे लोक देशाची भलाई करतील अरे तुमच्याकडे आयडियलॉजी नाही तुमच्याकडे जर विचार नाही ज्याच्याकडे विचार और आयडिओलॉजी नाही तो देशासाठी आणि राज्यासाठी काही काम करणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा पळून जाणारे माणसं राज्याला काम करतील पळून जाणारे देशासाठी लढतील हे विचार करा तुम्ही असले लोक फार इथं झालेले आहेत आणि महाराष्ट्र कधी माग बघितलं नाही पुढे बघून चाललं पण आता काही नेते लोक असं आहेत की आम्हाला पाठी मागून काय म्हणतात ते छुरी वार करून ते मारू लागले पण त्यांना हे माहीत नाही पुढचा माणूस बघू लागला त्यांनी कुणाला मारत आहे नंतर ही नंबर लागे एवड नहीं धूले एंड नंदूरबाग ये जरा किसानों की हमेशा यहाँ बुरी हालत होती प्याज का हो कपास का हो और जो जितना भी उत्पादन होता है उसके बारे में हम हमेशा पढ़ते हैं ड्रॉट आता है मार गिरती है तो इधर ही गिरती है तो इसको देखने वाले कोई नहीं है इसीलिए हम किसानों के लिए उचित दाम देंगे और हम किसानों के लिए लड़ेंगे ये बात मैं आपके सामने करना चाहता अब मैं ये झूठा तो नहीं बोल सकता जैसा मोदी बोला डबल इनकम करूंगा ट्रिपल करूंगा मैं करूंगा जरूर करूंगा इसीलिए तो पांच हमारी कैंडिडेट अभी ताई जी बोले कि हम क्या करने वाले हैं उन्होंने कहा हमारे पांच न्याय उन्होंने कहा पच्चीस गारंटी इस गारंटी में किसानों के लिए है मजदूरों के लिए है युवाओं के लिए है और हमारे महिलाओं के लिए महिलाओं को तो हमारे पार्टी में इतना महत्व दिया गया है एक एक महिला को हर साल एक लाख रुपए हम उनके अकाउंट में डालेंगे एक लाख उनके अकाउंट में डालेंगे हर महीना आठ हजार छह पांच सौ रुपए डालेंगे और साल को एक लाख मोदी जी आप क्या देने वाले आप तो हमको गालियां दे रहे ये कांग्रेस वाले ऐसे फुकट के खिला खिला के लोगों को सुस्त कर रहे हैं लोगों को बगैर काम की खाना दो बोल रहे हैं ये बांट रहे हैं ये मोदी जी की सोच है तो इसीलिए मैं ये कहूंगा कि जो हमारे वायदे हैं, जीएसटी हटाने का एमएसपी की गारंटी फसल नुकसान तीस दिन में हम करेंगे किसानों का कर्ज माफ करेंगे और किसान हितेशी एक्सपोर्ट इंपोर्ट को भी हम बढ़ावा देंगे आदिवासियों पर अत्याचार के दौरान मोदी जी ने आरएसएस के लोग को कहा चुप बैठो। कभी भी मोदी जी अन्याय और अत्याचार के खिलाफ आवाज नहीं उठाए मणिपुर में आदिवासी महिलाओं पे अन्याय हो रहे रेप हो रहे उनके घर लूटे जा रहे जलाए जा रहे लेकिन मोदी जी तेरा देशों के टूर किए लेकिन मणिपुर का टूर नहीं किया 300-400 इलेक्शन भाषण करे हर जगह जा रहे फिर मैं पूछना चाहता हूँ आप हर जगह जाने वाले मणिपुर क्यों नहीं जा रहे क्या है इतना डरपुक है वहां जाने के लिए डरता है और उसी जगह से राहुल गांधी ने अपनी पद यात्रा निकाली महाराष्ट्र तक मणिपुर से लेकर महाराष्ट्र उन्होंने खुद हर गांव-गांव लोगों से मिलते भाषण करने को भी तैयार नहीं।, नहीं तो हमको ये सोचना चाहिए कि जो लोग बात करते हैं, वो लोग काम नहीं करते तो इसलिए ऐसे नेताओं को या नेताओं का बात सुन के अगर हम कुछ उनको वोट देने जाएंगे तो सत्यानाश हमारा हो जाएगा उन्होंने हमेशा ऐसा बोले सबका साथ सबका विकास लेकिन बाबा तुमने सबका साथ सबका विकास तो बोला सबका साथ तो लिया लेकिन सबका सत्यानाश कर दिया और ऐसे मोदी को अगर आप वोट डालेंगे फिर से देश बर्बाद हो जाएगा और जो इतना त्याग बलिदान देकर हमने लाया है और इस देश को एकता रखने के लिए हमने जो कोशिश की है वो सब पानी में मिल जाएगा मट्टी में आपको और एक मैं बात कहूंगा गांधी जी ने एक बात कही थी क्या कही थी मेरी लोकतंत्र की कल्पना ऐसी है कि उसमें कमजोर से कमजोर को भी उतना ही मौका मिलना चाहिए जितना कि समर्थ को मिलता है सच्चा लोकतंत्र केंद्र में बैठकर राज चलाने वाले बीस लोगों से नहीं चलता वो हर गांव में हर इंसान को चलाना पड़ता है महात्मा गांधी जी का स्लोगन है और मोदी जी सिर्फ दो लोगों से चला रहे सरकार ये खुद और एक शाह और ऐसा भी है अमीर भी वही बना रहे दूसरों को गरीब भी वही बना रहे यहाँ तक बनाए यहाँ तक बनाए कि जितने भी एक दो चार लोग अमीर है वो सब उनके साथ में है लेकिन हमको बोल रहे हैं, आजकल कांग्रेस वाले भाई आदानी अंबानी के बारे में बात ही नहीं करते अरे और क्योंकि उनके घर से टेम्पो में पैसे जा रहे हैं, बस में पैसे जा रहे हैं, जीप में पैसे जा रहे हैं, ये कौन बोल रहे है मोदी बोल रहे हैं, अरे टेम्पो में पैसे कांग्रेस को जा रहा है अगर ऑटो में जा रहा है बस में जा रहा है आप क्या नींद कर रहे हैं क्या अगानी अंबानी के घर से जब पैसा निकलता है दूसरों को देने के लिए आपके लोग क्या कर रहे थे आप तो 800 लीडर को अंदर डाले फिर इनको भी दो को घर में घुस के ईडी का छापा डालो इनकम टैक्स की रेट डालो वो नहीं करते थे चुप कांग्रेस को गालियां देना और भाग जाना ये उनका है अगर हिम्मत है तो आदानी अंबानी पे घर पे तुम आईटी की रेट डालो ईडी की, की रेट डालो तब आपको मालूम होगा कौन सच है आज तक उनका हिफाजत करते थे अब हमको बोल रहे तो इसीलिए दोस्तों में ज्यादा और भी बातें ना कहते हुए मैं इतना ही कहूंगा कि हर चीज महंगी हो गई हर चीज इतनी मंगी हो गई गरीब के बस की बात नहीं है। तो इसके लिए हम एक तरफ जो हमारी महंगाई बहुत बढ़ रही है और दूसरी तरफ अनएम्प्लॉयमेंट नौकरी नहीं मिल रही एक तरफ नौकरी नहीं मिल रही एक तरफ हमारे जितने भी लोग हैं परेशान हैं, तो इसीलिए हमको सब मजबूत होके एक होके काम करना है और पंजे को चुन के लाना है हाथ के पंजे को चुन के लाओ और हमारे ताई शोभा ताई को आप चिता के लाओ ज्यादा से ज्यादा वोटों से लाएंगे ना अरे जरा जोर से वो लाएंगे तो धन्यवाद आपको मैं आखिरी एक स्लोगन लगाता हूँ वो कम मैं कहूंगा मोदी हटाओ देश मोदी हटाओ! बचाओ मोदी हटाओ देश बचाओ मोदी हटाओ देश बचाओ मोदी हटाओ देश बचाओ जय हिंद जय हिंद क्यों जय हिंद तो कमजोर हो जाते जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद सबको धन्यवाद और नमस्कार आप उनके चुनाव में घर घर जाके प्रचार करेंगे दिन कम है काम करना है चुनके लाना है और मोदी जी को जवाब देना है तो इतना कहते मेरे इमारतों को समाप्त करता हूँ जय हिंद धन्यवाद खरगे साहेब अपन दिल्लीहून एवढ्या उन्हामध्ये येऊन आमच्या या धुळे लोकसभा मतदारसंघातील मतदार, मतदार बांधवांना आपण अतिशय योग्य शब्दामध्ये नरेंद्र मोदी सरकारचा अपयशा बाबतीमध्ये भूमिका मांडली निश्चित आपल्या या मार्गदर्शनामुळे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह संचारलेला आहे कारण एवढ्या उन्हामध्ये आपण अतिशय सविस्तरपणाने मार्गदर्शन केलं त्याबद्दल धुळे लोकसभा मतदारसंघाच्या वतीने त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्याच्या वतीने आणि सिंदखेडा विधानसभा क्षेत्राच्या वतीने मी आदरणीय खरगे साहेबांचं आदरणीय पटोले साहेबांचं आदरणीय कुणालबाबांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो त्याचप्रमाणे ही सभा यशस्वी करण्यासाठी इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले त्यांचेही मी आभार मानतो आणि ही सभा संपली असं जाहीर करतो